अउ ते बता यार गोलू, का करथस? पढ़ाई करथंव भाई। त पढ़ लिख के का बनना चाहथस? झिल्ली बिनइया। अबे तोर सपना के बारे में नहीं पूछत हों ना, पतवाली बनहूं भाई। गणित आथे बे, पटवारी बनही साले ह। पूछ ना बे, कैसे मत्थल? Master, master. चल ठीक हे, प्रश्न के उत्तर लाना हे। ठीक हे। 10 माइनस 10। दिलो। 9 प्लस 1 प्लस 3। एका ला ला रे। तेला? मैं काबर लाहूं यार तेला? अबे तेला बे, तेला। प्रश्न मैं दे हंव त उत्तर ते ला ना बे। वही तो, तेला यार। काबर चाबत हस यार, 13 तो बोलत हे। तल बे, ते मोला थी थोल बेले, आथुई फेल हे। अबे गोली न तलवार, एक थपला म हो देही गाल लाल लाल। बे कुछ काम कर ले करव, तुंहर संग में महूं ल गारी देथे दाई ह। वाह, अपन तो इसे कहा साले दिन भर काम करथे कोढ़िया। भाई मैं तो अपन माँ बाप के बात ला टालंव नहीं यार। काबर भाई, जनम दे हे ते दुनिया म आए हंव। अउ हमर बचपन से लेके अभी तक हर थौक ला पूरा करथे बे। हव बे, कभी ये नहीं सोचेन कि घर में गुजारा कैसे चलत होही। ऊपर से कपड़ा दे, पैसा दे, अपने से खुशी ल देखथन ना। आधा हमले बेवकूफी के वजह से पले ठान लेथे माँ बाप ह, अउ हमन ला कभी एहसास भी होवन नहीं दे नहीं। खेत में धान बोआए रहिथे, तेल जात बेटा देख ले किथे, जान नहीं, एती जाबो ओती जाबो कहिके टाल देथन। धान होवय चाहे मत होवय, गाली दे गाड़ी। दुनिया भर के मांग करथन यार। सही ना बे मास्टर, घर के परिस्थिति कैसे हे, कर्जा कतका कन हे, इमन ला कभी हमन सोचबे नहीं करन। हाँ यार, हमर चिंता कर करके चिता के अधीन हो जाथे, अउ जब हमर बेवकूफी जाथे त बहुत वक्त निकल जाथे। वही तो भाई, आज माँ बाप के कमाई मत्ती मालथन हमन हा। हाँ यार, सही में, दाई बिना ये जिनगी सुन्ना, ददा बिना संसार, जियत ले कर ले सेवा जतन ला, फेर लहुट के नहीं आवय यार, फेर लहुट के नहीं आवय यार।